तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आ गे हूँ मितान के शादी में, यानी कि भिलाई पावर हाउस। और मैं हा बताहूँ आप मन ला कि कौन से जगह है। छावनी चौक से लेफ्ट ले लगथे, वहाँ से 200 मीटर के दायरा में है जो भवन है वो। और कौन सा भवन है ओला मैं आप ला जाके बताहूँ। हमन थोड़ा से भटक गे रहेन और अभी वहीं जाके देखाहूँ कि आज का का होने वाला है। तो बहुत सारा फंक्शन आज होने वाला है मितान जी के में। तो पहले जाबो और स्वागत में कोन कोन आरिस वहू दिखाहूँ। बस संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ मितान के शादी में। गेट ला बंद करके रखे। हाँ यार, गेट ला बंद करके रख दे हे, जाए बर इजाजत नहीं देत हे। बाकायदा परमिशन ले लगही कथे, पास बनाए लगही कथे, यहू बड़ा समस्या है यार। तो संगवारी हो, अउ मोर संग में हाबे, मतलब मैं इकर संग में हाबो, मोर संग में नहीं है, मैं इकर संग में हाबो। देख लो कौन हाबे ये। जोहार संगवारी मन ला, राम राम। जी हाँ, वो सीएम भाई अउ पीछे में वो है, नाम ला भुला देता हूँ, भाई के का नाम है यार? संजय साहू। हाँ, the संगवारी। हाँ, तो संगवारी हो, एकरो यूट्यूब चैनल है the संगवारी। हाँ, the संगवारी कथे। और मोरो चैनल तो आप मन जानते हो, तो मैं पहुँच चुके हूँ, आप मन ला पूरा दिखा दूँ अंदर के का का होने वाला है। और एक गाड़ी आत हे। त संगवारी हो, मितान ह एदे रूम में बैठे हे। जी हाँ, ग्रीन रूम नंबर 2, मतलब 2 नंबर है जी रूम ह। कुछ मत समझू, तो मैं अभी जाके मितान से दिखाहूँ, मितान है वो अंदर में, वो कौन कौन बैठे ओकर संगी संगवारी, ओला मैं जाके आप मन दिखात हूँ। बस मोर वीडियो में आप मन बस बने रहो, देखत रहो नेटर नेटर के मोर वीडियो ला। तो ये बैठे मितान जी हा, मस्त बैठे हे। ये देख सकते हो, ये दे जय जोहार कही कहात हे। अउ ये संगवारी, ये यहू अपन मोबाइल में व्यस्त है, मतलब यहू हा वीडियो की एडिटिंग करत हे पक्का, 100% सत्य है। अब एती ये भाई जी बैठे हे, ये दे भाई, तोर चैनल के नाम बता दे यार एक बार। जी हाँ, एसपी गजपाल एकर चैनल के नाम है। और ये भाई the, अरे अचानक भयानक हमर सीजी नरेश पहुंच चुके हैं। सीजी नरेश आ गए, ये दे। ए दे, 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 ये छेरे। ये अरे सीजी नरेश लुकावत हे। सीजी नरेश आ गए हे। और सब कोई यहाँ ये शादी में एंजॉय करना है, जी हाँ। मचाना है, कहा थे। जय जोहार भाई। जय जोहार। मैं तो वीडियो नहीं चालू करे। बिल्कुल, ते तो भाई हमन ले पहले शुरू कर रहे हैं। नहीं करे हम यहाँ कैमरा। हाँ, हाँ। तो देखते ना कोई आत हे का? आगमन होत हे the ADM show के। संगवारी हो, आ चुके हैं। अरे रोको, रोको, रोको। तो देखो संगवारी हो, स्पेशली स्टाइल के साथ उतरही अभी एडीएम शो। ये दरवाजा खुलिस और ये ओपन और ये हमर एडीएम शो आ चुके हैं भाई। हाँ। अरे मिथुन दा भी है, मिथुन दा भी है, मिथुन दा भी है। जय जोहार, जय जय जोहार भाई दोनों कोई ला। भैया, के बजे के निकले रहे हो? हमन यार सुबह के निकले हैं, 9 बजे के। अच्छा, अच्छा। आप सबों के स्वागत है हमर मोर मितान परिवार में। मैं हूँ भीषम वर्मा। मैं अजय चौधरी। सांप पकड़ दो, सांप लेके आऊँ अभी। आइए। हाँ, मिथुन भाई से पूछबो कि सफर कैसे रिहिस आए के यहाँ? एकदम जबरदस्त, भटकत भुटकत, पूछत पूछत आ गए, पहुँच गए ना, भाई मन से मिल के बहुत बढ़िया और लगे। कोई कर पानी छेकी तो नहीं है ना? नहीं, वो पानी छेकिस तब वो दे सर, एडीएम सर के कार में आए तो बच गए। हाँ, तो चलो अब मितान जी से भी मुलाकात होही बढ़िया सबके साथ, मजा भी आही। बहुत देर हो गए भाई। हाँ, हाँ। अभी अभी आनंद भैया के आगमन होइस हे और भैया ला आइस हे त कैसे लगिस पूछथन। भैया, अभी आओ त कोई तकलीफ तो नहीं होइस आप ला? बहुत जोरदार लागिस हे भाई, कैसे करूँ, रास्ता में लोटा लेके गए रहे। और ऐसे है कि सुबह 9 बजे से निकले हूँ, सीरियसली बतात हूँ, मोर आँख वाँख से पता चले जात होही। लगत हे। हाँ, तहाँ फिर रायपुर में थोड़ा देर रुके रहे। ओकर बाद चूँकि मोर डेस्टिनेशन यही रहिस हे, अउ भटकत भटकत आखिरकार मैं पहुँच ही गया हूँ। अब पहुँच के बहुत अच्छा लागत हे। हो, हमन वीडियो में, रील्स में देखथन भैया के, बहुत सारा रील्स हे जेमे लगथे कि भैया के शादी हो गए हे, लेकिन रियल में का हे, का शादी होए कि नहीं होए, पहली भैया से ही पूछथन कि असलियत का बात हे। भैया, थोड़ा से रील के मामला ला बताओ, थोड़ा से खुल के बताओ रील के मामला ला। ऐसे है कि जब भी मैं कोई नया वीडियो डालता हूँ या नया रील्स डालता हूँ, तो आप मन के कमेंट आथे कि ये हरे, ये ह पक्का, ये हर भौजी कहिके। ओकर बाद फिर कोनो करा डालता हूँ, तो फिर कमेंट आथे, नहीं, नहीं, ये हर पक्का भौजी। फिर तीसरा करा डालता हूँ, ताकि अरे भैया, कतेक तू कंफ्यूज करबे, अब एकर करा करी ले शादी। तो ऐसे है कि अभी शादी नहीं होए हे, जब शादी होही तो कम्युनिटी में पोस्ट करहूँ, सब कोनो ला निमंत्रण जरूर दूहूँ, अभी फिलहाल नहीं होए हे। तो बने से वीडियो ला देख लेव। अब सुने भी हो कि भैया के अभी शादी नहीं होए हे, तो शादी होही तो आप ला सब ला झारा झारा नेवता हे, आप ला आना हे। एकदम सब कोई ला आना हे पूरा। हाँ, तो भैया मोर चैनल के थोड़ा से कुछ बोल दो। चंद्र देवांगन ही नाम हे ना तोर चैनल के? हाँ, भुलाए नहीं हूँ तो। नहीं, नहीं, वही नाम हे ना? हाँ। देख, अभी भी 5 साल पहले मिले रहे, ओकर बावजूद आज भी मोला याद हे। चंद्र देवांगन भाई के चैनल ला सब्सक्राइब कर दे हव, काबर कि अभी मैं थोड़ा देर पहले बोले रहे हूँ कि अगर अइसना डाउन टू अर्थ आदमी मन ला सपोर्ट नहीं करहव, अइसना छत्तीसगढ़िया मन ला सपोर्ट नहीं करहव, त काला सपोर्ट करिहव, है ना? त हमर छत्तीसगढ़िया भाई मन, जेमन अच्छा काम करत हे, ओमन ला सपोर्ट करव, चैनल ला सब्सक्राइब करव, अउ मोरो ला थोड़ा बहुत सब्सक्राइब करके मोरो बेल आइकन ला चपक देहव, हालांकि भाई के ला जरूर सब्सक्राइब करहव। अउ भैया जी ला बहुत बहुत धन्यवाद, हमू ला बहुत खुशी होइस आज मिल के, काबर कि 5 साल बाद दोबारा मौका मिलिस हे भैया से मिल के, बहुत खुशी होइस हे। तो जय जोहार, मोर वीडियो में अइसना बने रहव, मया दुलार देवत रहव। तो भैया मन बढ़िया मस्त बैठ के अभी आनंद लेवत हे भजिया के, काबर कि थोड़ा से बारिश भी होए, बारिश के बाद खाए में भजिया ल बहुत मजा आथे, आनंद आथे, आनंद के साथ खाथे भैया, आनंद भैया हमर। यहू बढ़िया स्वाद हमर मिथुन जी ह खावत हे भाई ह। और ये भजिया ला खावत हे भाई ह। खात खात एक आध ठन डायलॉग पूछथन भैया, एक आध ठन डायलॉग बोले तो मजा आथे भजिया खात खात। अरे भजिया का बात ही नहीं कर रहा है, माँ कसम, मौसम ही तगड़ा है, बोल दे मैं झगड़ा है। अरे वाह, मजा आ गया, मजा आ गया। ओह, क्या रे? तो क्या रे? ये वाला डायलॉग बहुत फेमस है भैया के। तो भैया अभी बढ़िया मस्त खवावत हे भजिया। ले आज की फुटेज ला, छूट नहीं, छूट गया। छूट गया, छूट गया, एक बार और। एक बार और खवाओ इला। ये देख सकते हो संगवारी हो। तो आनंद मानपुरी भैया ला पूछथन कि भजिया खावत हो, भजिया कैसे लागी, स्वाद कैसे हे? वो देखो, डाले चला थे ना। अच्छा, वो भी चलत हे। भजिया से मुंह मीठा। भजिया से मुंह तीखा का। तो पहली खावन दे, खात खात नहीं गोठिया करते। नहीं, नहीं, हाँ। गोठिया लूँ मैं। हाँ, अब गोठिया ली भैया। दादा, का कहे? पेट में चल दी। का कहे? मैं कहूँ भजिया कैसे लागे? मेन आदमी नहीं दिखे ना। भजिया है ना, भजिया कस लागे, मस्त लागे। ऐसे का? खासकर वो मिर्चा के चटनी है, ओकर संग ओकर स्वाद अउ बढ़िया। बताल ऐसे का? हैं? हाँ, बताल के। बताल के झोझो। मिर्चा ज्यादा लगिस यार। मिर्चा ज्यादा है कहाथे, कम से कम मैं ह मिर्चा ला एक बोरी अउ नमक ला दू बोरी डलवाए रहूँ। हाँ। भजिया में। तो स्वाद ज्यादा बढ़ गए। मैं कहत रहे थोड़ा कम, अउ ज्यादा अच्छा काबर लगे। हाँ, ओकरे वजह से संगवारी हो। तो बने रहा मोर ब्लॉग्स में, चंद्र देवांगन में, बाकी अउ वीडियो आप मन के बीच आवत रही।